हेलो गोटे फूल पाखु जी भर जीव कहीं जीवनी से कथा तो कौन बुझीपार बुझा बयस सारा समझते कहते बाडो बाबा सिंह बहाल तू तो भारी सुंदरिया होइछु तो देहरो जेमिति रंग झरुछे आजुनु से रंगरे मते टिके तू भिजै दे तो सहित माने टिके रंग छे ए बाबा सिंह सहित टिके आउलो बाबा सिंह ना शुणिले गाँ सारा समस्ते मोरा टाटी कबाड़ बंद करी सोई पड़ती बाबा सिंह डाकिबी एमिति कह एमिति डाक ए गावाला सो गावाला सो बाबा सिंह मोर इज्जत नउची तू जदि भलरे मो कथा राजी हबो दरकार पड़ले मु ततेर मोर रानी सजाई देबी एमिति जेबे बाबा सिंह नजर चाव परे पड़े बाबा सिंह पर से सब दिन बहे जाए बाबा सिंह कैसे माने आजी तो सहित से मिट्टू मिट्टू ए बाबा सिंह राखी गोडाए साधु राखी तोरी बड़ी सुंदरी मन को देखले वो बड़ा पागल हो जाए अजनो तू जदि चाहिबो तो चाहिबो मो ताहा करिबे जदि न चाहिबो तो देहरे एमिति कलर मारी देबी जे आकाशर सब दिन पे छेप पकईबे छेप प्रथमे मालिक मो प्रपोज कले मालिक मोर कथा मानि रहे तेणु मो जा इच्छा ता करी हो जीवन जो प्रथमे भल पाते नुआ नुआ भल पाइले से कहते जीवन जदि तो जीवन ताले जाओ मालिक तो पॉकेट रे धरिकी बोल सब मुंगुला ही बोलेबो ओए बाबा से छाड़ीबो केबे थे कोन कहिलो से केबे जिंदा जमनी कथा
মারো মারো এটাকু মারি মারি তা হাত ভাঙিয়ে দিও। আরে হারাম মারতে যদি সাবধান করে দেখবে তোর যদি বড় দাও তাহলে ও সামনে কর একেবারে শেষ করে দেবে। বাবা সিং বলে বাবা সিং হচ্ছে কোথায় পাখো শোন এ বাবা সিং দেহরে যদি তুই হাত লগেই দেবো তাহলে তো পরিস্থিতি খুব ভয়ঙ্কর করবে মালিক তো মোরি হাতর দেই যদি পারুছ তাহলে যা এঠারো তো পরে যা আরে কর কহিলু আলি বাহাদুর নেই এঠারু চালি দিবি ভাই ভাই মরিবু মরিবি মারিবি ଆମକୁ କଣ ମିଳିବ? ଏମାନେ ମୁଁ ଯଦି ଠିକ ସମୟ ଆସିନଥିଲେ ସେ ହାରାମଜାଦା ଗୁଡା ତମର ଅବସ୍ଥା କଣ କରିଦେଇଥାନ୍ତା ତମେ ଭାବି ପାରୁଛ ତ? ହଁ ମୁଁ ଜାଣିଛି ସେ ମତେ ବର୍ବାଦ କରିଦେଇଥାନ୍ତା ଖାଇବାନି ନାଇଁ ଆଉ ମୁଁ ଗୋଟେ ଚରିତ୍ରହୀନ ହୋଇ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଥାନ୍ତି। ଖାଇବାନି ନାଇଁ ଏଇ କଥା କୁହନି ଆରେ ତମେ ଯଦି ଆତ୍ମହତ୍ୟା କଲେ ମୁଁ କଣ ଜୀବନ ଧରି ବଞ୍ଚି ପାରିବି ଖାଇବାନି ନାଇଁ ଏବେ ଏମିତି କଥା କୁହନି। ଆଉ ତୁ କଣ ଭାବୁଛୁ ତୋ ବିନା ମୁଁ ବଞ୍ଚି ପାରିବି? ନାହିଁ ଶିବା ଆମ ଦେହଟା ସିନା ଅଲଗା ହେଲେ ଆମ ମନ ଗୋଟିଏ ଜୀବନ ବି ଗୋଟିଏ ଏଇ ବନ୍ଧନ ଏଇ ଜନ୍ମରେ ନୁହେଁ ସାତ ଜନ୍ମ ଯାଏ ବି କେବେ ଭାଙ୍ଗିବନି। ହଁ ମାନେ ସେଇଟା ମୁଁ ଜାଣିଛି ମୁଁ ପରା ତତେ ମନ ଜୀବନ ଦେଇ ଭଲ ପାଉଛି ଶିବା ହଁ ଆଉ ଆମ ପ୍ରେମ ସାତୋତ୍ତର ଜନ୍ମ ହେଲେ ବି ସେମିତି ରହିବ ଆଉ ଆମେ ଏମିତି ଭଲ ପାଉଛୁ ଏ ଦୁନିଆର କେହି ବି ଭଲ ପାଉନଥିବେ ହଁ ମାନେ କେହି ବି ଭଲ ପାଉନଥିବେ ଶିବା ଆମେ